تقريبن 4,43,000 ڪيوسيڪس تي، سکر بئراج تقريبن جيڪو آهي 3.5 لک، 3.5 لک جي قريب، 3.75 لک جي قريب بيٺو آهي. هن مهل جيڪو آهي پاڻي جو رفتار جيڪو آهي سنڌ جي طرف اچي ٿو، پر سنڌ حڪومت جي اهڙي ڪوشش آهي، اهڙي محنت آهي ته انشاء الله اهي امبينڪمينٽس مضبوط رهندا. اسان جي قيادت کان اسان کي اهي ئي ڊائريڪشنز آهن ته امبينڪمينٽس نه ٽٽڻ گهرجن، امبينڪمينٽس کي ڪاٿي به بريچ نه اچڻ ڏينداسين، انهن کي مضبوط ڪرڻو آهي. اها ئي حڪومت اسان، اها ئي جيڪا آهي چيئرمين بلاول صاحب جي ڊائريڪشن آهي، پريزيڊنٽ آصف علي زرداري صاحب جي ڊائريڪشن آهي، ادي فريال تالپور جي ڊائريڪشن آهي ۽ سي ايم مراد علي شاهه صاحب جي. سڀني کان پرايورٽي تي اسان جيڪو آهي لائف ۽ لائيوليهوڊ کي رکيو آهي. सर، आज सैलाबी पानी में इजाफा भी हो रहा है और इस वक्त बरसात का सिलसिला भी तेजी से जारी है। 2 दिन से यहाँ बरसात हो रही है। इसकी वजह से जो बंद का काम था, वो भी बंद है और कीचड़ बहुत ज़्यादा हो गया है, बंद को नुकसान होने का खदशा भी है। तो क्या देखते हैं कि इस जो सूरत हाल में क्या हो सकता है अभी? देखें, ये हम ऑलरेडी इम्कान था कि बारिश होएगी और उसी को मद्देनज़र रखते हुए जो है वो सारा काम हमने सिंध हुकूमत ने किया है। आज अभी इस वक्त बारिश हो रही है। आप लोग को भी सलाम है कि आप लोग भी इधर आए हैं ये कवरेज करने के लिए और आपको ये भी पता पड़ रहा है कि सिंध हुकूमत अभी भी इस बारिश में भी काम कर रही है। मैं खुद सिंध हुकूमत का नुमाइंदा हूँ और मैं इधर इस वक्त जो है मोरिया लूप बंद पे खड़ा हुआ हूँ आपके साथ और यहाँ पर जितना काम हुआ है पिछले 3 हफ्तों में या उससे पहले, वो सब आपके सामने है। ऐसा नहीं है कि ये सूरत, मोरिया लूप बंद की जो सूरत हाल 2010 में थी, वो भी आपके सामने है और आज जो सूरत हाल है, वो भी आपके सामने है। सिंध हुकूमत पहले भी इस मामले के लिए प्रिपेयर थी और उसी हवाले से तैयारी कर रही थी और आगे भी उसी हवाले से तैयारी हो रही है। मैं अभी पीछे से आकिल बंद से भी होके आ रहा हूँ। उधर भी रिलीफ कैंप्स भी लोगों के लिए लगाए हुए हैं, मेडिकल कैंप्स, वेटनरी कैंप्स और आपके रेस्क्यू 11 और 22 के नुमाइंदे हर जगह पे भी मौजूद हैं अपने पूरे इक्विपमेंट के साथ और कहीं भी अगर ऐसा कोई मामला होता है तो उसको वो फ़ौरन जो इंसानी जान को बचा सकेंगे। सर, हिन बरसात वारे मौसम में कच्चे जे इलाइक़नि में जेके फाथल माण्हू आहिनि या जेके ॿाहिरि न आया आहिनि, उन्हनि ताईं रिलीफ जो कमु कीअं पहुची सघे थो ऐं केतिरो कचो ॿुॾी वियो आहे, केतिरा माण्हू ॿाहिरि आया आहिनि, न आया आहिनि? साईं, हिन महिल जेके आहिनि कच्चे जी सूरत हाल अहिड़ी न आहे जेका माज़ी में रही आहे। हाणे बि ऑगस्ट में कच्चे जी सूरत हाल मां सम्झां थो थोरी हिन खां वधीक ख़राबु हुई, जॾहिं 5.5 लख, 5 लख जे लॻ भॻ पाणी असां हितां कढियोसीं तक़रीबन 24 ऑगस्ट ते। हिन महिल अञा पाणी ओतिरो वधियो न आहे, पर यकीनन पोइ बि जेके आहिनि असांखे ख़दशो आहे त कुझु इलाइक़ा कच्चे जा, उहे घणा मुतासिर थींदा। हुननि खे जेको आहे गवर्नमेंट जी तरफ़ां जेको आहे कमिश्नर्स, डीसीज़, जेके एसीज़ आहिनि असांजा हर डिस्ट्रिक्ट लेवल ते, उन्हनि सभिनीनि खे इहे डायरेक्शन मिलियल आहिनि ऐं उहे जेके आहिनि हिन मामले ते बिल्कुलु कमु कनि था। 1122 सां गॾु पाकिस्तान नेवी, आर्मी ऐं रेंजर्स सां गॾु मिली करे जेके आहिनि दोस्तनि खे जेको आहे ॿाहिरि कढी रिलीफ कैंप्स में मोकिलनि था। सिंध हुकूमत जेको आहे रिलीफ कैंप्स क़ाइमु कया आहिनि जाते किथे। हर बंद जे वेझो जेके बि असांजे गवर्नमेंट स्कूल्स आहिनि या असांजा गवर्नमेंट बिल्डिंग्स आहिनि, उन्हनि में ऐं हुते जेको आहे पकी पकाई जो बि, मानी जो बि बंदोबस्तु आहे, हुते मेडिकल कैंप्स जो बि बंदोबस्तु आहे ऐं रिहाइश जो बि बंदोबस्तु असां दोस्तनि लाइ कयल आहे। असांजी बि इहा ई कच्चे जे माण्हुनि खे इहा ई गुज़ारिश हूंदी त उहे दोस्त जेके आहिनि, उहे हिननि रिलीफ कैंप्स में निकिरी अचनि ऐं गवर्नमेंट सां सहकार कनि। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो केतिरो कंसर्न आहे बंदनि जे हवाले सां, केतिरो? त मां तव्हांखे इहा ॻाल्हि कई त चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो इहो ई कंसर्न आहे त सबसे ज़्यादा जो कंसर्न है चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब का, वो यही है कि लाइफ और लाइवलीहुड, ये दो चीज़ें हैं। लोगों की ज़िंदगी और लोगों के माल मवेशी और ज़मीनें, उनकी प्रोटेक्शन हमें लाजमी करनी है। वो प्रोटेक्शन अव्वलीन तरजीह उनके लिए है और हमें भी वही डायरेक्शन है कि वो प्रोटेक्ट करने के लिए आपको एम्बैंकमेंट्स मजबूत रखने हैं, आपको रिलीफ और रेस्क्यू का काम जो है वो सबसे वो जारी रखना है और हर हुकूमत के नुमाइंदे को, हुकूमत के इलेक्टेड नुमाइंदे को और नुमाइंदों को, दोनों को यही डायरेक्शंस दी गई हैं कि आप जाएं और अपने बंदों की हिफाजतें करें, करवाएं और मेक श्योर करें कि लोकल इंतज़ामिया जो है वो अपना काम जो है भरपूर तरीके से कर रही है। Thank you. Thank you sir.